चुहके ते तोरेच खून हे का? दूसरा के खून रहितिस तेकर बात अलग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। नानकुन रूप धारण करके मच्छर के समान भूसड़ी, भूसड़ी अतकी बर बन के हनुमान जी लंका म प्रवेश करत हे। मसक समान रूप कपि धरी, अउ लंका चलेउ सुमरि नर हरि। भगवान ला याद करिस हे, अउ भगवान की स्तुति वंदना कर लिस, अउ स्तुति वंदना ओतकी प्रताप हे न, जो इच्छा करिहै मन माही, इच्छा करत देरी हे, भगवान के कृपा पावत देरी नहीं। अब सच्चा मन से पुकार लगाबे तब वो पुकार ला सुनथे ना भगवान। जे भी पुकार लगाए भगवान ओला पाए, भगवान ला पाए वो। ध्रुव पुकार लगाइस भगवान आइस, प्रहलाद पुकार लगाइस भगवान आइस। अरे हाथी तक पुकार लगाए हे तेकर कर पहुंचे भगवान। भागवत कथा हम सब सुनथन, गज और ग्राह लड़े जल भीतर, लड़त लड़त गज हारे, गज की पीर सुनि रघुनंदन गरुड़ छोड़ के आए, लखन सिया रामचंद्र की जय। हाथी तक के पुकार ल सुन के जब भगवान आ सकथे, त का हमर पुकार ल सुन के नहीं आही भगवान? आही, बस वो भाव बना देरी हे, जे भाव से ध्रुव पुकार लगाइस, जे भाव से प्रहलाद पुकार लगाइस, जे भाव से वो हाथी पुकार लगाए हे, उही भाव कहूँ बन जाही, त भगवान के दर्शन हो जाही। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। नानकुन रूप धारण करके पहुंचत हे अउ लंका म जब पहुंचे लगे, तब एक झन राक्षसी, कोन राक्षसी? अरे नाम लंकनी एक निशिचरी राम हो सिया राम। नाम लंकनी एक निशिचरी राम हो सिया राम। दोष चलति मोहिनी तरी राम हो सिया राम। दोष चलति मोहिनी तरी राम हो सिया राम। जय हो। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। हनुमान जी के ऊपर नजर पड़ गे, वो लंकनी नाम के राक्षसी, वहां के पहरेदारी। अब वो देख डारिस गा, कहे लगे, "अरे, मोर नजर से बांच के ते कहां जाबे रे चोट्टा?" अरे, चोरी करथे ते ह पकड़ा जाथे कि ते नानकुन रूप बना के जा, तभो ल मैं देख डारहूं। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अभी ओला भाग्य से मौका मिलत हे ना, काबर हनुमान जी संत हे अउ संत के संगति प्राप्त करने वाली हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। यानी संगत से गुण आथे, संगत से गुण जाथे। अतका दिन ले रावण मन के संगति में हे, अउ रावण के संगति में हे, तेकर सेती अला लला वाली हो गे वहू। हाँ, अभी कोन पहुंचत हे? राम के भगत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यानी हनुमान जी पहुंचे लगे, अउ हनुमान जी पहुंचिस ना, लंकनी के नजर जब पड़ी, लंकनी कहे लगे, "अरे कहाँ जात हस ते मोर निरादर करके? कोई भी इहाँ जाथे, तब मोर सम्मान करके निकलथे इहाँ ले।" त ओकरो मन में अहंकार हो गे ना, काबर अब अहंकारी के राज्य में हे। अब अहंकारी जैसे जैसे संगत करबे, तैसे तैसे तोर रंगत रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बने आदमी के संग में रबे, दुनिया के मन तोला बने कही। अउ बिगड़हा आदमी संग में रबे, बिगड़हा कही। दरभा मंदवा संग रबे, दरभा मंदवा कही तहू ला। है ना? त जैसे संगति तैसे रंगत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लंकिनी, यानी लंकापुरी में, यानी राक्षस मन के संग में रहि के ओकर स्वभाव बदल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। देवलोक के ना, अब देवलोक के रहने वाली संगति के प्रभाव से देख, का बन गे? राक्षसीन बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर स्वभाव राक्षसीन स्वभाव हो गे। त जैसे जैसे संगत करथे, तैसे तैसे बनथे ना आदमी। संगत से गुण आथे अउ संगत से गुण जाथे। अरे ए दहा ला देखो न, फेर अपन गोठियात। का एक अउ दाई मन के तीन ठिन गोठ छूटबे नहीं करे भगवान कसम। ओ कहाँ तो जा, चाहे भगवान भजन में जाए, तीरथ धाम में जाए, सबले पहिली ऐसे लुगरा ल धर डारथे, "आई, कतका के आ का? ये तो तीजा वाली हे।" त कैसे एकदम लदलद ले दिखत हे का? त डामर गोली में भर के राखे रहे, त नहीं दिखही का? अउ दूसरा नंबर में, "त का साग खास बहिनी का? का साग खा? आलू भांटा करेला ता हे।" तीसरा नंबर में ऐसे कर देथे, ऐसे के झिन तो लोग लइका, तिही पोंसबे। अब ओकरे बर अतका बड़ पंडाल लगाथे, आयोजन करता मन। अब ओतका बड़ा पंडाल लगा दे, त ओकर लाभ ला ते नहीं उठा सके, त का काम के कर? अन्य बातचीत नहीं करना है ना, भगवान के दरबार में है, तो भगवान ला अपन बना लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। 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 श्री बांके बिहारी नंदलाल मेरो है। श्री बांके बिहारी नंदलाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। भगवान ला अपन बना लो, भगवान के दरबार में। हाँ, अब भगवान के दरबार में रह के यानी मोह माया ल छोड़ दो। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। यानी गोस्वामी तुलसीदास के संदेश हे, राम भजन कारण केवल मनुष्य शरीर। अरे भगवान के भजन कर लो, उहीच हा ये मनुष्य जीवन ला सार्थक करही। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अब कलयुग में तरे बर कहीं जतन करे के जरूरत नहीं हे ना। ये कलयुग में न तपस्या करे ल सका, न यज्ञ हवन धूपन करे ल सका। केवल आधार बताइस त कलयुग केवल नाम आधारा, अउ सुमरि सुमरि नर उतरही पारा। भगवान के नाम लगा लो, उही ह आधार हे। ओकरे आधार पे ऊपर डहर जाबे तब काम चलही। आधार कार्ड आज जरूरी हो गे। बिना आधार कार्ड के राशन कार्ड नहीं मिले, राशन दुकान के सामान नहीं मिले। हाँ? बिना आधार कार्ड के सोसाइटी नहीं जा सका, बिना आधार कार्ड के बैंक ले पैसा नहीं निकाले सका, बिना आधार कार्ड के धान ला नहीं बेचे सका। त ओ डहर के आधार कार्ड को दे हरे, अउ ई नाम ला ले रबे ते। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। कलयुग केवल नाम आधारा, अउ सुमरि सुमरि नर उतरही पारा। कलयुग में जेला भव से पार होना हे, वो केवल भगवान के नाम ला आधार मान के चले, तब ओकर जीवन के उद्धार होही। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। अब कलयुग जोग जग नहीं जाना। अब कलयुग में एक आधार राम गुण गाना, राम के ते भजन ला कर डारेस ना, तोला अउ कहीं जतन करे के जरूरत नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी, यानी जैसे लंकनी के ऊपर नजर पड़िस, लंकनी जैसे देखे, कहे लगे, "अरे मोर निरादर करके कहाँ जात हस रे?" प्रेम से बोल शंकर भगवान की जय। लंकनी राक्षसी ला, यानी ज्ञान के बात बताइस, सत्संग के बात ला बताइस। खैर, अब कथा प्रसंग यहीं पे विराम होथे। ताली बजा के भगवान के भजन, फिर ओकर बाद वाणी विराम करबो, काबर पीला बत्ती संकेत हे। इहाँ ले जाना हे अनवरपुर, अभी पहला मंच होहे, फिर तीन जगह अउ जाना हे, अनवरपुर, कछारडीह, सोनासीली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। तोला बंदव रघुराई हो, ओ प्रभु तोला बंदव रघुराई। हे तोला बंदव रघुराई हो, ओ प्रभु तोला बंदव रघुराई। हे तोला बंदव रघुराई हो, ओ प्रभु तोला बंदव रघुराई। हे तोला बंदव रघुराई हो, ओ प्रभु तोला बंदव रघुराई। भरत शत्रुघ्न के तैं बड़े भैया। भरत शत्रुघ्न के तैं बड़े भैया, तैं बड़े भैया। लखन लाला छोटे भाई हो, मोर प्रभु तोला बंदव रघुराई। तोला बंदव रघुराई हो, मोर प्रभु तोला बंदव रघुराई। जय हो। हे सिया स्वयंवर रचाए हो, मोर प्रभु जनकपुरी म चले आए। हे सिया स्वयंवर रचाए हो, मोर प्रभु जनकपुरी में चले आए। हे सिया स्वयंवर रचाए हो, मोर प्रभु जनकपुरी म चले आए। हे सिया स्वयंवर रचाए हो, मोर प्रभु जनकपुरी में चले आए। शिव जी के धनुष ला तैं ह तोड़ डारे। शिव के धनुष ला तैं ह तोड़ डारे, तैं ह तोड़ डारे। संग बियाह रचाए हो, मोर प्रभु तोला बंदव रघुराई। हे तोला बंदव रघुराई हो, मोर प्रभु तोला बंदव रघुराई। जय हो। हे रावण सिया ल चुराए हो, मोर प्रभु बन बन भटकाए। हे रावण सिया ल चुराए हो, मोर प्रभु बन बन भटका खाए। हे रावण सिया ल चुराए हो, मोर प्रभु बन बन भटका खाए। हे रावण सिया ल चुराए हो, मोर प्रभु बन बन भटका खाए। रावण के दल ला तैं नाश कर डारे। रावण के दल ला तैं नाश कर डारे, तैं नाश कर डारे। तुलसी रामायण गाए हो, मोर प्रभु तोला बंदव रघुराई। हे तोला बंदव रघुराई हो, मोर प्रभु तोला बंदव रघुराई। हे तोला बंदव रघुराई हो, मोर प्रभु तोला बंदव रघुराई। हे तोला बंदव रघुराई हो, मोर प्रभु तोला बंदव रघुराई। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। लेकिन चुपचाप रहो अब। चलो एक बार जोरदार ताली बजा दो, हाथ ऊपर करके सम्मान देवत।